नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण मैं टोटका बतात हूँ। जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसने करना है। तोला लेना है 16 सिंगार, दू देसी अंडा, पांच प्रकार के मिठाई, तीन नींबू, एक नरियर। अतना सामान ला तोला चौक के देवी ल देना है, मरही माता ला। चौक म जाके अउ ओकर फोटो, मतलब लड़की के फोटो अउ पूरा सामान, बस उतना सामान ला लेके तो चौक के अंदर खन के गाड़ना है। खन के गाड़ दे, तो खन के ओती ला घर के आवत ला वो लड़की तोर घर म आ जाही। एमा तोला मंतर संतर पढ़े कोई जरूरत नहीं पड़े। ये टोटका है, एला कोई भी आदमी कर सकथे। अउ एला पति ला वशीकरण करना है, तो चौक के जगह शमशान म जाके गड़ियावे, शमशान म लेके ओला खन के गड़ियाए, पोरा म, मटका के अंदर खन के गड़िया दे। जब तक गड़े रही, तब तक वो पति ह वश म रही, पति रही, पत्नी रही वश म। जब वो बाहर निकलही, तभे छूटही। जय माँ काली।